हेलो संगवारी हो, आज हमन आहन लीला मन के टमाटर बारी। मजेदार हवे इखर टमाटर ह। चलो तुमन ला टमाटर दिखात हूँ संगवारी हो। ये देखो इखर टमाटर, अरे वाह, जबरदस्त, बहुत मजा आही। काबर कि आज हमन, मैं अउ लीला आहन खेत, अउ आज तिहार हरे संगवारी हो, अउ हमन ह टोरत हन बरबट्टी। रुक जा, देखात हूँ लीला काय किथे। संगवारी हो, बता भाई लीला, का चलत आज? हमर घर के यहाँ लाल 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 लाम लाम बरबट्टी हे, देख सकथो। ये देख लो, मजेदार हे। संगवारी हो, ये लइका हा आज तिहार हरे अउ ये बरबट्टी टोरे ला हे। हम नहीं जानन, कोनो देखही तब तो ये डांट ले जाही। इधर बरबट्टी के साइज ला देखू तब तो, ओ भाई यार, ये बरबट्टी के साइज हे कि कुछ भी यार, हैं? ये का बरबट्टी के साइज हे भाई? ये रे भाई, यार ये तो बहुत हद हे यार। आज डांड़ होने वाला हे लीला ला। चलो, जब वो इधर टमाटर के बात करन तो जबरदस्त हे यार, मजा आगे टमाटर तो। वैसे तो हमन टमाटर लगाए नहीं हन, वैसे तो संगवारी हमन टमाटर लगाए नहीं हन, एमन लगा हे त देखे ला आगे हमें घूमे ला। इधर बरबट्टी किबे तो बहुत मजा आथे, बहुत बड़े बड़े हवे यार, और तरह बड़े बड़े हे। नीचे उचे मन तो घलो बढ़िया हे। तो बस यार, आज के मस्ती तो टमाटर बारी में ही चलत हे। संगवारी हो, फाइनली हमन बहुत अकन ये बरबट्टी टोर डरे हन। ये लीला भी टोरते हे। अरे भाई देख, बिकट कन टोरे हे संगवारी। बरबट्टी खाए बर होही त हमन ला कमेंट में दे दुहू, मिल जही बरबट्टी तुमन ला। एक बरबट्टी। ए, देखा रे भाई बरबट्टी के साइज ले यार। देख ले संगवारी, 2 फीट ले कोई कम घलो नहीं हे, बड़े हो जही। कोई खाना होही फिर हमन ला कमेंट में दे दुहू, कमेंट सेक्शन में। अउ का यार, खेती बाड़ी के इसने मजेदार वीडियो देखे बर सब्सक्राइब कर लो हमर चैनल ला। मिलबो नवा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कुछ बोल लीला। नवा चैनल खोलत हन संगवारी हो, थोड़ा सपोर्ट कर दो। मोर भाई मन हा थोड़ा ज्यादा कॉमेडी नहीं कर सकन, लेकिन कम कॉमेडी करे के कोशिश करबो, जेन में आप मन खुश रहो। बाकी चैनल लाइक, शेयर, सब्सक्राइब जो भी हो कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त ले संगवारी हो, फाइनली रखत हन, कल मिलबो नवा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।